काहे ए फुआ जी मन काहे मरले बानी के हरे कुमारी बो। हाँ ए फुआ जी हम ही हनी। कहाँ जाता हो? बाहर फेंके जाते नहीं फुआ जी। जा फेंक आओ जा। का करे बुढ़ावा नु बीमार बा ना मरता ना जियता टुकुर टुकुर ताकता मन का मरले बानी सबक है। हमहू एक दिन तोहरे नियन रही तोहरा से खांची में गोबर नहीं खे जात हम खांचा में लेके जात रही ई खाइल देहिया फुआ जी चले के मन नहीं के करत क्या करी लले सारा नतिया ऐसा आई दे देले बड़ा देहिया में खून मास बा कि चले के मन करी। देखो तो एगो हमार देहिया एगो अपन देहिया बूढ़ बानी तब तो बुढ़ावा के एक नजर हमरे पर रहेला। तू कहाँ आइला हो? तोहरा के खोजा जानिया हम का बन में हेरा गनिया। तोहरा के बाबूजी बुलावत रह। तोर बाबूजी तोरा माई खातिर उदासल बड़ का सरल बुढ़िया अनपढ़ अब बुढ़िया के देही अब बूढ़ बा अब बोली जवानी नियन बा का रे बुढ़िया आधा या के कुमारी बो तोर दासा देख हमारा कुफुत हो जाला तोर मर धूप में मर मर के कमाला मौज उड़ावे नरेसावा बो ई जबाना तोरा मरद के नइखे बुझात त का तोरो नइखे बुझात एक में रहल जाला सुख खातिर आ जब तू के दुखे बा तो एक में रहला से का फायदा। जाए दे फुआ जी परिवारे न खाता परिवार खाता कोई खाते खाते मरो आ कोई बिना खइले मरो एक करे ना परिवार बतिया में के कहता नहीं फुआ जी बाकी हम का करे अल्लाह हो जाओ और ना तो तोहनी के बढ़िया से भोजन आ कपड़ा लाता तो मिली नु। देखो तो एगो तू साड़ी पहनले बारू एगो ई बुढ़िया बूढ़ बिया साड़ी पहनले बिया बार बुढ़िया बा ई तो कोनिया नियन लागतिया नतिया के रे तोरा बाप के जुरी ऐसा साड़ी तो हम जाना के कमाई के लिखल बा आ खाई नरेसावा बो तो अब का तू खइबू नतिया के देखो हमारी बो हमार बात मान जा तोरा नीक लागी ना तो बाद में तोरा पछताए के पड़ी अलगा हो जाए। तोरा पता नहीं खे हमारा पता बा सब जमीन जजाद नरेसावा अपना नामे करा ले बा। ई तो बतिया रुआ ठीके कहता नहीं फुआ जी बाकी हम का कर सही ना बात होता का झूठ ह ठीके कहता नहीं फुआ जी तब तो हमनी के साथ बड़ भारी धोखा भई। ठीक में कहल बा कि भाई निहन हित आ भाई लेखा दुश्मन।
धार नतिया के रे तोरा मुंह के मिठाई बा कि हमारा के देबे तू घरे जा कुमारी को तू अपन काम देखो चल ना माई तू का बुढ़िया से बतियाले बारू बाबूजी खिसियाए लगियो तोरा बाबूजी से का डर लगल बा का डर नहीं छे लागल डंटा से मोरन बस पात देबू धार नतिया के रे भाग भाग भाई बुढ़िया मरला ले भाई बलवार से हम जानत नहीं की बूढ़े समय में ई हमारा के परेशान क के धइले बड़ा लागत बेइज्जत करा दी।